कर दो कभी, हाँ? अनाथ, साले अनाथ। का यार भैया? का होगे फेर? फिर बुलाए रहिस ओ टुरा मन हमन ला, फिर अनाथ अनाथ बोलत रहिस हमन ला हाथ। छोड़ ना यार भाई, छोटे छोटे बात ला लेके चलहू त कैसे बनही यार भाई? बोलत हे बोलन दे ना यार, हाथी रेंगथे कुकुर कतनो भोंकथे ना भाई। का छोड़ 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 भैया, आज ओ मन बोलत, कल पूरा गांव बोलही, ओकर ले अच्छा त हमन गुरु में पैदा हो रहते, अनाथ रहते, फिर ठीक रहते। तोर जन भाई, अब का मतलब हमन ला? तोला नहीं बताबो तो कोन ला बताबो भैया हमन हा? तइसने छोड़ छोड़ के किथस, तेकर ले अच्छा त हमन ला अनाथ रहना रहिस। चल भाई। जइसे मैं अउ तोर बाबू तोला नानपन ले बड़े करेन ना बेटा, पाल पोस के, ओकर ले ज्यादा ख्याल रखबे राम अउ लक्ष्मण के बेटा, लक्ष्मण के बेटा। आज तो अनाथ टुरा मन ना बहुत हदास कर दिस। देखे, धक्का दे के जात रहिस। हाँ भाई, साला मन के ज्यादा चर्बी बढ़ गए हे। आज अगर वो बंसी काका नहीं आ रहितिस ना, ओकर साले मन के गोड़ हाथ ला तोड़ के बिठा देतो मैं आज। जतना गुस्सा तुमन ला हे ना, उतना गुस्सा महू ला हवे। तुमन ला ना सही मार दे रहिस यार, पता है? ते कोन हरस यार? मैं हाँ, मैं हाँ ओकर भाई हरों। भाई राम, लेकिन आज गुस्सा गुस्सा में हमन भैया ला बहुत चीज बोल दे हन यार। हाँ भाई लक्ष्मण, भैया हमन ला घर में याद करत होही, चल तो देखो। भाई, ये मार ली तो रे, मोटा तो हरे का। हाँ भाई। भाई, भाई। हाँ, का होगे? वो भाई बचा लो भाई, लल्ला ला भाई। का होगे लल्ला बड़े भाई हे, मारे बर कुदात भाई, टंगे धर के भाई। का बोले? भैया टंगे धर के कुदात हे? हट, हट, हट। काम फाइनल काबर नहीं होय अभी तक? पूरा काम और फाइनल चाहिए, कल के कल। चाहे तुम रात काम करो या दिन काम करो पूरा, ठीक है? कल काम फाइनल मतलब फाइनल, बाकी तुम लोग जो भी करो। का होगे रे? अरे, हाँ? मन ह टंगिया ल धर के कुदात हे लल्ला ल मारे बर। कोन टुरा मन कुदात हे लल्ला ला? अनाथ के भाई मन ह। कोन हरे वो? कहाँ हे मन? वही साइड हे। केती हे? कहाँ हो रे? कहाँ हो तुमन? जल्दी मोर दुकान करा आओ। लल्ला ल मारे बर कुदात हे लइका मन। जल्दी आओ तुमन। दुकान करा सब कोई आओ। सोनू वगैरह विक्की भी ले आबे। सब ला लो, कल कमल ला। आओ, जल्दी आओ, जल्दी दुकान करा आओ। ठाकुर साहब, लड़ाई झगड़ा से कुछ नहीं होय। कतनो लड़का भेज ले, मार काट के फेंक दिही, रावण जग गे हे ओकर ऊपर। प्यार के भाषा से मानही हो। बाबू, मोर लइका ल बचा ले बाबू, मोर लइका ला कुंदन टंगिया धर के कुदात हे बाबू, मोर लइका ला आज मार डरही बाबू, मोर लइका ला बचा ले बाबू। अरे, तोला एक बार नहीं बाबू, सैकड़ों बार समझाय मैं तोला, तोर टूरा ल समझाय, लेकिन मोर कहाँ बात मानने वाला हो तुमन ह रे? हैं? जानत हस वो टूरा जो भी खात होही, जो भी कमात होही, अपन मेहनत करत हे, कमात हे, खात हे, ओला छेड़े से का मतलब तोला? ते नहीं जानत रे बाबू, वो भले लंका छोड़े हे, ओकर अंदर के रावण अभी भी नहीं मरे बाबू, समझे? वो काय कर डरही, तेला तुमन अभी नहीं जाना। एक बार बचा ले बाबू, तोरो नाती हरे, कुंदन ला नहीं जानत हे कि लल्ला ओकर भाई हरे। एक बार कइसनो करके मोर बेटा ला बचा ले बाबू, बचा ले बाबू, मैं तोर पाँव पड़त हूँ बाबू, बचा ले। अब तोर घमंड ह टूटिस रे। का करे बाबू? आय? ओतका दिन ले पैसा के बल में का करत रहे ते ह? आज तोर लइका के ऊपर जान के खतरा हवे, त बाप के पैर पकड़त हस, हाय, ओतका दिन ले कहाँ रहे हस, हैं? मोर आज जवान बेटा बहू लाश निकलत रहिस हे बाबू, मोर आत्मा का होही ते मैं जानहूँ। ओ समय ते थूकत रहे रे, थूकत रहे। आज तोर बेटा जान के ऊपर खतरा हे त बाप ल गोहरात हस। तो कह के मोर लइका ल बचा ले बाबू, मैं अतना गरजत रहेंव, मैं ठाकुर हों, मैं ठाकुर हों। आज मोर पूरा घमंड टूट गे बाबू, मोर लइका ल बचा ले, एक बार बचा ले बाबू। देख रे गोपाल, आखिर ते हा मोरेच औलाद अस। कुंदन हा घलोक मोर बेटा के औलाद हे, मोरेच नाती हे गा। हाय, चल, कइसे नहीं मानही? मैं एक बार जाके देखत हूँ, बिल्कुल बचाहूँ बेटा, मोर खानदान के नाश तो नहीं होन देंव रे। बचा ले बाबू, बचा ले। ठाकुर! कोन हे? कुंदन हे? चल, मैं देख लूँ ओला, चल। देखे रे गोपाल, तोर कुकुर मन आ गे। फेर एकरे मन के कारण तो ये सब दिन देखे लगत हे, पाल के रखे हस ते हा। मोर लइका ल बचाए बर मोला कोनो आदमी जरूरत नहीं हे। तुमन जाओ, मोर बाबू मोर लइका ल बचा लिही। तुमन जाओ, अपन अपन जिंदगी जियो। जय बजरंग बली, कल्याण करे बजरंग बली। कुंदन लल्ला असन लागत हे, मन भागत हे, मन तो मोला अइसने लागत हे। ये कुंदन काबर कुदात होही गा? ये लल्ला ल मार डरही गा, टंगिया धर के, ये कुंदन हरे। अरे, ये ठाकुर मन असन लागत मोला। रुक ठाकुर, रुक, रुक, रुक। का होगे? का होगे? कुंदन अउ लल्ला ले झगड़ा होथे, कुंदन अउ लल्ला ही झगड़ा मन हे। का होगे भगवान? चल तो चल, चल तो चल, चल, चल। वो दे बाबू, वो दे, वो दे। अरे रुक जा बेटा, रुक जा, वो दे, रुक जा रे। रुक जा, ए कुंदन, रुक बेटा, रुक, रुक, रुक। ए बेटा, का करत हस? रुक बेटा, रुक। आगे रखत हे रे। पगला गे हस का ते रे? पगला गे हस, कोन हे नहीं जानथस ते रे? आय? तोला अतका पता नहीं हे रे। ये कोन हे तेनो हे पता हे बेटा? ये तोर कका के लड़का हरे, तोर खून हे रे, तोर भाई हे, सग्गा भाई हे बेटा। तेला आज मारे बर जात। भैया, भैया। हैं? ये पगला गे हे। ते कइसे करथस भैया? का हो गे तोला आज? अतना छोटे से बात में अतना गुस्सा मत करे कर भैया। अउ ये मन कोन हरे भैया? ये मन ह भाई, ये हमर दादा हरे अउ ये हमर चाचा हरे भाई। यही हमर दादा हरे भैया। नान नान में तुमन ला देखे रहेंव रे, आज मोर आँखी जुड़ा गे बेटा तुमन ला देख के। देखेस रे लल्ला, आज का होगे तेला? गुंडा वाली मन के संगत धरबे त अइसने होही। खून के खून दुश्मन होगे रे। ए, अतेक नासमझ हो गेव, ये भाई हे तेला भाई नहीं समझेव। ठीक हे बाबू, तोर बाप उसने घमंड करिस, तेकर कारण ते ह उसने हो गेस। आज तक के मैं तुहर मन के साथ देंव, समझे नहीं? अब मैं तुहर साथ नहीं देंव बेटा। ठीक हे, मैं ये लइका मन सन जात हंव, तुमन सुखी रहो, आनंद रहो बेटा। चल। कुंदन, बेटा कुंदन, रुक जा, रुक जा बाबूजी, रुक जा। मोला माफ कर दे बेटा कुंदन, आज जतना गलती करे हंव, ओतना गलती, अब आज कल गलती नहीं करंव बेटा। सब साथ में रहो बेटा। तुमन ला, तीनों भाई ला देखे बर तो चाची के आँखी तरस गे बेटा कुंदन। अब तुमन सब मोर साथ में रहू बेटा कुंदन, मोर साथ में रहू बेटा, मोला छोड़ के मत जा बेटा। हाँ भाई, सही कहाथे। कम से कम माँ बाप के प्यार नहीं मिल सकिस, दादी, चाचा, चाची मन के प्यार मिलही अउ हमर भाई के प्यार मिलही हमन ला। आज ये ठाकुर के सीना ल शांति होगे बेटा। आज पूरा परिवार एक साथ मिल गयो बेटा। अब महूँ बुढ़वा हा चैन से मर सकथों बेटा, मोर आत्मा शांति मिलही बेटा, मोर आत्मा शांति मिलही। जाओ। कका, तोर से पुराना दुश्मनी बचे हे मोर। का होगे बेटा? हैं? जाओ। कका, मैं तो पाँव नहीं परे हंव। अरे पापा न तरे। तो जय जोहार। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर ठाकुर के भतीजा के पार्ट पूरा कंप्लीट हो चुके हे। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हवे, जरूर कमेंट करके बताहू। अउ अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर घलोक कर दूहू, अउ सब्सक्राइब घलोक कर दूहू, अउ अपन दया मया दुलार ला बनाए रहू। फिर से हमन नेक्स्ट बार अब नेक्स्ट स्टोरी के साथ आप मन सन मिलथन। अभी तब तक गुड बाय। Good bye. जय जोहार।